जय जोहार, जय छत्तीसगढ़। मेरा नाम है ऋषिराज पांडे। मोर नाम है शील वर्मा। मोला लगभग 8-9 साल हो गए इंडस्ट्री में। बबलू किरदार कहीं ना कहीं रिलेट होथे मोर जिंदगी के जो पाथ रही है। मुझे गाने की शुरुआत बहुत पसंद है। जब आप अंदर से पूरी तरीके से ठहर जाते हैं, तब आपके अंदर से ऐसी आवाज़ आती है जो बहुत प्यार से होती है। मैं चंदा हूँ, तैं हस मोरे चांदनी, संग रहिबे बन के तैं मोरे रागनी। रोमांटिक सॉन्ग मुझे बहुत सारे पसंद हैं। जब प्यार आथे जिंदगी में, त का बदलाव आथे? बहुत अच्छे लोग हैं, बहुत मजा आ रहा है। एकदम पलट गया। एल्सा और शील दोनों साथ में बहुत प्यारे लग रहे हैं और ये गाना उन दोनों की जोड़ी को और खूबसूरत बनाता है। मैं हा तोला कैसे बताऊं, मया कतका करथों तोला। कर ले भरोसा तैं मोर संगी, संग संग चलबो ना। एवरीवन। किरिया मैं खाथों तोर मया के, जादू चल गे ना। सबसे इंटरेस्टिंग पार्ट जो हमन पहली बार हमन शूट करत रहेन महादेव घाट के पास में, आह, खतरनाक धूप एकदम सीधा। 434 take, still we have a fresh energy. Yeah. देखो भाई, मैंने अपना स्कूटी का शॉट एक बार में दे दिया है, अब ना हो पाएगा। रानी। सर, वो देखिए, वो पर पार्टनर के बबलू भी रिस्पेक्ट करथे, भले ही कभी कभार वो तो सब जगह चलथे भाई, गुस्सा है तो गुस्सा दिखाबो, वही तो प्यार है। भाई, GTG, good to go. एक उड़ान भरे सफर भी है रानी के, बबलू के, कि कुछ सपना है यार, ओला पूरा करना है, घर वाले मन ला भी कैसे मनाए। जैसे नदिया के संग चले ना, मोर संग तोर पीरत के रात। त मोला लगथे खारून पार वैसे फिल्म है जो याद रही, युवा मन के दिल में रही। और अंदर आ जा, थोड़ा सा, बस, परफेक्ट है। हाँ। वैसे क्या का बात रहा था यार? ये काम धाम छोड़ के भांची ला घुमाता। सर, माइक ला घूम के, बेस घूम के, तब मोला नौकरी निकाल देबे। कैसे बताऊं मैं कतका करूं। कर ले भरोसा तैं मोर संगी, संग संग चलबो ना। कर ले भरोसा तैं मोर संगी, संग संग। बस आशीर्वाद दो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं खाथों तोर मया के जादू चल गे ना। ऐसा अद्भुत मिश्रण आपको नहीं देखने को मिलेगा। मोर संगी संग संग चलबो ना। ताली, ताली।